ब्रह्मोवाच तपसा ब्रह्म विजिज्ञासस्व तपो ब्रह्मेति सतपोदप्यता सतपस्तप्त्वा मनो ब्रह्मेति व्यजानात् मनसोऽप्येव खल्विजीवन्ति मनः प्रयन्तभिसंविशन्तीति प्यता सतपस्तप्त्वा विज्ञानं ब्रह्मेति व्यजानात् विज्ञानात्येव खल्विमानि भूतानि ओम हेरंबाय नमः ओम स्कंदपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः श्री महा स्वामी वारी चरित्रहानि అందుకుందాం आनन्दात्येव खल्विमानि भूतानि जायन्ते आनन्देन जातानि जीवन्ति आनन्दं प्रयन्त्यभिसंविशन्तीति सैषाधार्गवीवारुणी नमस्ते एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः ओम हेरंबाय नमः ओम स्कंदपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः